ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్య నమ మాత్రే నమ పరమేశ్వర స్థుతి హరహర మహాదేవ శంకర పరమేశ్వరుడు భోళా బోళాశంకరుడుగా మనకు తెలుసు అనగా ఈ స్వామి భక్త సులభుడు మనలోని భక్తిని ఆర్తిని అతి సులభంగా గ్రహించగలుగుతాడు భారీ పూజలు అక్కర్లేకుండానే తనను భక్తితో స్థుతిస్తే చాలు ఆనందపడిపోతాడు శ్రీ లింగమహాపురాణంలోని పరమేశ్వర స్థుతిని శ్రీదేవదారు వనస్తముని మనకు అందించారు ఈ స్తోత్రాన్ని నిత్యం భక్తితో మనందరము పఠించి ఆ పరమేశ్వరుని కృపకు పాత్రలం అవుదాం శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాత్రలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీ పరమేశ్వర స్థుతి ऋषयवूचुः नमो दिग्भासे नित्यं कृतान्ताय त्रिशूलिने विकटाय करालाय करालवदनाय च अरूपाय सुरूपाय विश्वरूपाय ते नमः कटङ्कटाय रुद्राय स्वाहाकाराय वै नमः सर्वप्रणतदेहाय स्वयं च प्रणतात्मने नित्यं नीलश्रीकण्ठाय श्रीकण्ठाय नमो नमः नीलकण्ठाय देवाय चिताभस्माङ्गधारिणी त्वं ब्रह्मा सर्वदेवानां रुद्राणां नीललोहितः आत्मा च सर्वभूतानां उच्यते पर्वतानां महामेरुर्नक्षत्राणां च चन्द्रमाः ऋषीणां च वसिष्ठस्त्वं देवानां वासवस्तथा ओङ्कारः सर्ववेदानां श्रेष्ठं साम च सामसु आरण्यानां पशूनां च सिंहस्त्वं परमेश्वरः ग्राम्याणां वृषभश्चासि भगवान् लोकपूजितः सर्वथा वर्धमानोऽपि यो यो भावो भविष्यति त्वमेव तत्र पश्यामो ब्रह्मणा कथितं का यथा कामः क्रोधश्च लोभश्च विषादो मद एव च एतदिच्छामहे बोद्धुं परमेश्वरा, महासंहरणे प्राप्ते त्वया देवकृतात्मना करं ललाटे संविध्या वह्निरुत्पादितस्त्वया तेनाग्निना तदा लोका अत्युद्भिः सर्वतो वृथाः तस्मादग्निसमाहेते बहवो विकृताग्नयः कामः क्रोधश्च लोभश्च मोहोदम्भ उपद्रवः यानि चान्यानि भूतानि स्थावराणि चराणि च दह्यं ते प्राणिनस्ते तु त्वत्समुत्तेन वह्निना अस्माकं दह्यमानानां राता भव सुरेश्वरा त्वं च लोकहितार्थाय भूतानि परिषिञ्चसि महेश्वरमहाभाग प्रभो शुभनिरीक्षका आज्ञापय वयं नाथ कर्ता रो वचनं तवा भूतकोटिसहस्रेषु रूपकोटिशतेषु च अन्तं गन्तुं न शक्ताः स्म देवदेव नमोऽस्तु ते इति श्रीलिङ्गमहापुराणे पूर्वभागे द्वात्रिंशोऽध्याये देवदारुवनस्तमुनिकृतपरमेश्वरस्तुतिः यदक्षरपदभ्रष्टं मात्रा हीनं यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव शङ्करा नमोऽस्तु ते सर्वं श्रीशिवार्पणमस्तु